नमस्कार, प्रणाम। हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बनी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आ गइल बनी 3 तारीख के शाम के 10 बड़ी खबर जोन जुड़ल बाटे खेसारी लाल यादव जी, पवन सिंह जी, गोलू गोल्ड, अवधेश प्रेमी, धनंजय दरकन और भी भोजपुरी के कलाकारन के तरफ से। तो वीडियो के शुरू से लेकर अंत तक देखत रही। वहीं बढ़ल जाओ खबर की ओर। तो पहिलका खबर निकल के आ रहल बाटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के एक सॉन्ग के फर्स्ट लुक डालल गइल बा जौन सैड सॉन्ग बाटे। जी हाँ, आप सबके बता दी कि फर्स्ट लुक जारी कर गइल बा जौन सॉन्ग के बोल बा कतही लगा लेलू। आप सबके बता दी कि सॉन्ग के हम भोजपुरी से रिलीज कइल जाई और अभी एकर फर्स्ट लुक जारी कइल गइल बा। अभी एकर रिलीज डेट नइखे बतावल गइल कि आखिरकार आप सबके बीच में ई कब रिलीज होखे वाला बा, लेकिन बहुत जल्द आप सबके बीच में खेसारी लाल यादव जी के एक सैड सॉन्ग सुने और देखे के मिली हम भोजपुरी पे। वहीं बढ़ल जाओ दूसरा खबर की ओर। तो दूसरा खबर निकल के आ रहल बाटे पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पवन सिंह जी एक रिकॉर्ड बनैले रहन जो कि कुछ यूट्यूबर ओकरा के फेक साबित करे में लागल बाड़े। जी हाँ, आप सबके बता दी कि खेसारी पवन सिंह जी के एक सॉन्ग आई रहे जौन सॉन्ग के बोल बा छपरा से आवता डांसर, जोन की मात्र 3 घंटा में 1 मिलियन व्यू क्रॉस करके भोजपुरी इंडस्ट्री में एक नया इतिहास बना देलस। आप सबके बता दी कि जो नया साल के जितना भी सिंगर गइले बाने भोजपुरी इंडस्ट्री में, कोनो भी सिंगर गइले बाने, अभी तक कोनो भी सिंगर के 3 घंटा में 1 मिलियन व्यू क्रॉस ना कइले रहे। और ई एक लौता रिकॉर्ड बनैले बाने पावर स्टार पवन सिंह जी न्यू ईयर सॉन्ग में। और एकरा के कुछ यूट्यूबर फेक साबित कर रहल बाने, त फेक साबित होइले से ना हुई। सबूत आप सबके बीच में बा, जितना भी दर्शक बाने आप सब देखले होकम कि मात्र 3 घंटा में ही 1 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल रहे। तो रिकॉर्ड होला, चाहे कोनो भी सुपरस्टार बनावस, ओकरा के सही बतावे के आप सबके बीच में पूरे यूट्यूबर के जिम्मेवारी बा। लेकिन सच बताव झूठ बतैला से कुछ भी फर्क पड़े वाला नइखे, काहे कि और भी यूट्यूबर त सच बता ही दिहे। वहीं बात कइल जाओ तीसरा खबर के। तो तीसरा खबर निकल के आ रहल बाटे दबंग स्टार खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के आज एक गाना रिलीज भी रहे जोन गाना के बोल बा लहंगा लखनऊआ 2, जोन की बहुत ही खूबसूरत सॉन्ग बन के निकलल बाटे। और इस सॉन्ग के आदि शक्ति फिल्म पे डल गई रहे और मात्र 8 घंटा में 1 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बा। और बहुत ही खूबसूरत सॉन्ग बाटे। अगर अभी तक आप सब नहीं सुन ले तो आप सब जाके आदि शक्ति फिल्म पे इस सॉन्ग के सुनी और भी व्यू के करा बढ़ाई, एक और नया रिकॉर्ड स्थापित करी। वहीं जे सुन ले बा कमेंट बॉक्स में आप सब जरूर बताएं कि सॉन्ग आप सबके कैसन लागल रहे। आप सब कमेंट बॉक्स में आप सब कमेंट जरूर करम। वहीं बढ़ल जाओ चौथा खबर की ओर। तो चौथा खबर चालू करे से पहले बता दी कि हमनी के आज के वीडियो के जो लाइक एम बाटे उ बाटे 200। तो झट आप सब जाई और वीडियो के लाइक कर दी। वहीं बात की जाओ चौथा खबर के। तो चौथा खबर निकल के आ रहल बाटे पावर स्टार पवन सिंह जी के फैन जोन के नाम बाटे रिकेश भाई, वहीं पे पूजा सोनाली। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के 5 तारीख के जन्मदिन हटे। और उ जन्मदिन पे रिकेश भाई बहुत ही खूबसूरत सॉन्ग गइले बाने पवन सिंह पे, जो कि डिस्क्रिप्शन में लिंक दे देम, आप सब जाके ई सॉन्ग जरूर सुनम, बहुत ही खूबसूरत सॉन्ग बाटे। वहीं बात रहल जाओ पांचवा खबर की ओर। त पांचवा खबर निकल के आ रहल बाटे नीलकमल सिंह जी के तरफ से। जी आप सबके बता दी कि नीलकमल सिंह आप सबके बीच में कुछ कहता ने, तो पहले आप सब ई वीडियो क्लिप देखी। नमस्कार प्रणाम, हम गायक नीलकमल सिंह और कल हमार गाना रहल बा नीलकमल सिंह ऑफिशियल पर लइका तोहरा के पापा कहता तू। ये गाना का सब देखल भूली जा मत। जैसे ही ये गाना के प्यार दिल बन जा वैसे ही ये गाना के प्यार दीजा। सबके प्रणाम, लव यू, जय माता दी, हर हर महादेव। वहीं बढ़ा जाओ छुआ खबर की ओर। तो छुआ खबर निकल के आ रहल बटे प्रमोद प्रेमी यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि प्रमोद प्रेमी यादव जी अपन नया फिल्म गुप्त के शूटिंग करेला पहुंच चुकल बने गुजरात। जी आप सबके बता दी कि फिल्म गुप्त के शूटिंग गुजरात में हो रहल बाटे। और ई फिल्म के लीड हीरो और हीरोइन के रोल में नजर आ रहल बने प्रमोद प्रेमी यादव, वहीं पे चांदनी सिंह जी।
वहीं बढ़ जाओ सतवा खबर की ओर। तो सतवा खबर निकल के आ रहल बाटे धनंजय धड़कन वहीं पे अवधेश प्रेमी यादव के तरफ से। आप सबके बता दी कि रोज 100 से 200 कमेंट आवेला कि आखिरकार धनंजय धड़कन और अवधेश प्रेमी के फिल्म कब आई कब आई कब आई। तो आप जितना भी दर्शक बाने आप सबके बता दी कि अभी कोनो भी फिल्म इनकर एने नइखे आवेला। जनवरी फरवरी मार्च तक भी इनका लोग के फिल्म नइखे आवेला। आखिरकार इ कब इ फिल्म के रिलीज कइल जाई कब कइल जाई। तो जैसे ही कोनो खबर आई तो हम आप सबके बीच में बता देम। ऐसन नइखे कि इनका लोग के फिल्म एने रिलीज हो रहल बा। जैसे ही इनका लोग के रिलीज डेट सामने आई कि आखिरकार कब इनका लोग के फिल्म दोनों जना के रिलीज होई तो आप सबके बीच में हम वीडियो बना के बता देम। लेकिन अभी कोनो भी इनका लोग के फिल्म इस समय रिलीज नइखे होखे वाला। वहीं बढ़ जाओ 8वां खबर की ओर। तो 8वां खबर निकल के आ रहल बाटे गोलू गोल्ड वहीं पे शिल्पी राज के तरफ से। आप सबके बता दी कि गोलू गोल्ड वहीं पे शिल्पी राज के गाना जोन गाना के बोल बा कॉलेज में नॉलेज हुई 4 जनवरी से, क्योंकि आप सबके बीच में फुल एकर वीडियो सॉन्ग रिलीज हो चुकल बाटे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पे सुबह ही। तो अभी तक आप सब इस सॉन्ग नहीं सुनले तो आप सब जाके वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पे इस सॉन्ग सुन सकतानी जा। बहुत ही खूबसूरत सॉन्ग बाटे, आप सब एक बार जरूर जाके सुनी। वहीं बह जाओ 9वां खबर की ओर। तो 9वां खबर निकल के आ रहल बाटे रितेश पांडे के तरफ से। रितेश पांडे जी के गाना जोन गाना के बोल बा चुनरी झलकौआ 2 जोन कि आप सबके बीच में कल सुबह 6 बजे रिलीज हो रहल बाटे हम भोजपुरी से। और इ भी सॉन्ग विवाद लेके उठल बा भोजपुरी इंडस्ट्री में। अभी देखल जाओ कि का दोनों जना के गाना मिलत जुलत बा। लेकिन उम्मीद बा कि दोनों जना के गाना मिली जुली ना, काहे कि बस नाम सेम बाटे, नामो सेम नइखे, बस खाली ओकर जोन बाटे उनकर नाम बाटे लहंगा लखनऊआ 2 तो इनका बाटे चुनरी झलकौआ 2। ते पर थोड़ा सा विवाद भई रहे, लेकिन कोनो भी विवाद के बात नहीं के। कल आप सबके सुबह 6 बजे इ सॉन्ग रिलीज हो रहल बा। ओमे पता चल जाई कि का इ विवादित सॉन्ग बाटे कि ना। आप सब देखल ना भूलम कल सुबह 6 बजे। वहीं बढ़ जाओ 10वां और आखिरी खबर की ओर। तो 10वां और आखिरी खबर निकल के आ रहल बाटे मिट्ठू मार्शल भैया के तरफ से। आप सबके बता दी कि भैया के न्यूज ना बनावत ही बीच में तो बहुत सारा कमेंट आवत है कि काहे नहीं के बनावत। तो भैया हमारा में कोनो भी बात नहीं के, ऐसा कोनो चीज़ नहीं के और इनकर न्यूज लेकर आगे बनी आप सबके बीच में। तो आप सबके बता दी कि जो मिट्ठू मार्शल भैया के आज एक सॉन्ग रिलीज भी रहे जो सॉन्ग के बोल बा दिन बाद जवानी के, क्योंकि आप सबके बीच में रिलीज हो चुकल बाटे RCM म्यूजिक से। तो अभी तक आप सब नहीं सुनले नहीं देख रहे तो आप सब जाई और 3 बजे शाम के गाना के रिलीज कर गई बा। बहुत खूबसूरत सॉन्ग बाटे, आप सब जाके दुलार प्यार जरूर देम और कमेंट में जरूर बताइम कि आज के शाम के 10 खबर में से सबसे अच्छा खबर कौन सुपरस्टार के लागल। और अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो लाल कलर का बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करिए और घंटी भी दबा दी। भोजपुरी से जुड़ल छोट बड़ खबर लेकर आवत रहिला। जय हिंद, वंदे मातरम।